स्टार एग्रो साइंसिस कंपनी तारा ग्रुप पारां मीरपुर माथेलो में एक आगाही सेमिनार मुनक़द कयो वियो, जिते वॾे अंग में आबादगारनि पिणु शिरकत कई। सेमिनार में मेहमान ख़ास तारा सीड जो GM जाम मसूद ऐं स्टार एग्रो साइंसिस जो NSM सोहेल नदीम चन हुआ। सेमिनार कोठाइण जो मक़सदु तारा ग्रुप जे नई विजन ऐं जदीद टेक्नोलॉजी खे मुतारफ़ करणु हो, जंहिंमें मेज़बान आबादगार अब्दुल करीम लगारी पंहिंजे ॿनी में पोखियल तारा ग्रुप जे तारा 786 सारियुनि जे ॿिज ऐं स्टार एग्रो साइंसिस जे दवाउनि बाबति हन तारीफ़ी ख़िताब करे सेमिनार जी शुरूआत कई। एरिया मैनेजर सैफुल्ला चांडियो चयो त तारा 786 सॼे मुल्क अंदरि टॉप ते पोखियो वञे पियो ऐं तमामु बहितरीन पैदावार हासिल कंदड़ आबादगार खुशहाल थियनि था। सेमिनार के खिताब कंदे जाम मसूद चयो त पाकिस्तान एक ज़रई मुल्क है जंहिंजी मईशत जो दारोमदार ज़रायत ते आहे ऐं सिंध पंजाब जे ज़मीननि में को ख़ासि फ़र्क़ु न आहे, सिर्फ़ु टेक्नोलॉजी जो फ़र्क़ु आहे। जेका ज़मीन उते सोन पैदा करे थी इहा हिते बि सोन पैदा करे सघे थी, पर असांखे सिंध अंदरि नई जदीद टेक्नोलॉजी खे मुतारफ़ करण जी सख़्तु ज़रूरत आहे। हुन वधीक चयो त माहिरनि जो चवणु आहे त ईंदड़ वक़्त में दुनिया के अंदर खुराक जा मसला पैदा थियण जा ख़दशा वधी रहिया आहिनि। असांजी मुल्क जी आबादी में भी इज़ाफ़ो थी रहियो आहे ऐं पोखी ज़रायत वारी ज़मीन घटिजी रही आहे, जंहिं करे असांखे पंहिंजे मुल्क में ईंदड़ वक़्त में खुराक जे मसलनि खे ख़तमु करण लाइ नई टेक्नोलॉजी मां फ़ाइदो हासिल करे घटि ज़मीन घणो फ़ाइदो हासिल करणु घुरिजे। ज़मींदार पेशे खे कारोबार में तब्दील करे फ़ाइदो हासिल करणु घुरिजे। सेमिनार जे मोल मतन मुतालिक़ ॼाण ॾींदे हुन ॿुधायो त हिन सेमिनार जो मक़सदु आबादगारनि खे सारियुनि जी हाइब्रिड 786 ॿिज जी पोखी मुतलिक़ ॼाण ॾियणु आहे त जीअं हू ॿिज भाण ऐं ज़रई दवाउनि जी सही इस्तेमालु मुतलिक़ आगाही हासिल कनि। हुन वधीक चयो त सारियुनि जो हाइब्रिड 786 ॿिज चाइना खां ख़रीद करे असां पंहिंजी लेबॉरेटरी में चेक करे पोइ आबादगारनि खे फ़राहम कंदा आहियूं, जेको ॿियनि ॿिजनि जी निस्बत फ़ी एकड़ वधीक पैदावार ॾिए थो। सेमिनार में शिरकत कंदड़ आबादगारनि पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कंदे चयो त असांजे मुल्क में फ़ी एकड़ सरासरी पैदावार में इज़ाफ़े जी काफ़ी गुंजाइश मौजूदु आहे। कुझु आबादगार सरासरी पैदावार खां ॿीण टीण ते वधीक पैदावार हासिल कनि था। जेकॾहिं निज मयारी ॿिज सां गॾु सुठो भाण ऐं ज़रई दवाऊं ॾिनियूं वञनि त सिंध जा आबादगार बि वधि खां वधि उपत वठी मुल्क जे नाणे में इज़ाफ़ो करे सघनि था। सेमिनार जी शुरूआत खां पहिरियां एग्रो साइंसिस कंपनी जे ऑफिसर आबादगारनि सां गॾिजी तारा 786 ॿिज पोखियल जो जाइज़ो वरितो, जंहिंजी पोज़ीशन पूरे एरिया में ॿिनि हाइब्रिड ॿिजनि खां सुठी लॻी, जॾहिं त मौजूदु आबादगारनि चयो त असां बि ईंदड़ साल तारा 786 ॿिज ऐं स्टार एग्रो साइंसिस जी दवा भाण इस्तेमालु करण जो इरादो कयो आहे। सेमिनार के आख़िरी आगाही खिताब स्टार एग्रो साइंसिस जे NSM सोहेल नदीम जन कयो, जंहिंखां बाद ZM निसार अहमद ऐं एरिया मैनेजर सैफुल्ला चांडियो तरफ़ां मेज़बान अब्दुल करीम लगारी ऐं सेमिनार में शामिल थींदड़ आबादगारनि जो शुक्रिया अदा कयो। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त निजी ॿिज सां गॾु शहर अंदरि ज़रई भाण ऐं दवाऊं बि मयारी ॾिनियूं वञनि त जीअं ज़रायत बि तबाह थियण खां बची वञे ऐं आबादगार बि ख़ुशहाल थी सघनि। उमर कोराई, मीरपुर, माथेलो।